सुणै के? मन्नै वार हो है। फिर के करूं, चल्या जा, मेरी आरती तार के जागा? फिर रोटी बणा दी, दे दे। के बात, गेहूं की बोरी गिरवा के भूल रहा है, जो पाथ पाथ के तन्नै पलोथणे दी जांगी मैं? सारी हाण आडा माथे तै बात करे जा, किसे टाइम सीधा माथे तै भी कर लिया कर। मैं तेरा धणी लागू हूँ, नू कोनी अक सारी हाण मेरी जात तारे जागी। सारा रोणा इस बात का है, तू मेरा धणी है। फूट गए मेरे तो, ब्याह दी माँ धरम का मेरे घरक्यां नै, उनका नाश गया। तू इस तरह क्यों बोल्या करै, मन्नै नू ही समझ में ना आंदी। नू बता, इस घर में तन्नै चाहे क्या चीज की कमी है के? हैं? कमी? इस घर में सै के, नू बता दे, खाण नै दाणे कोनी, और के कमी बताऊं मैं? मैं भी जीणा चाहूँ चकाचौंध में, लेकिन इस ढूंढ नै बेच देंगे ना, तो किम्मे कोनी अपणे पल्लै। तो ये ढूंढ नै बेच देगा ना, जब भी तेरे किम्मे पल्लै ना आवै, गरीब किते का तू। तू फालतू ना बोल्या कर एक तो, समझी ना? हाथ ना बाहर नहीं लगाऊंगा मैं। ठा के देख तू हाथ, देख तन्नै दिन में तारे मैं दिखाऊं। वो तो दिखा है। बेरा लाग जागा, सूरज कौन सी बलता लिकड़्या करे फिर। फालतू की बात करे जाएगी। फालतू मैं करूँ हूँ? मेरे गैल तू माथा ना मार्या करे, ठीक सै? किते जाणा हो ना अपणा चल्या जाया कर, पर मेरे तै कहण की कोई जरूरत ना है। तो रोटी बणा के तू खुआओगी फूफणी? कड़े तै खुआ दूँ, चून सै के? तू घणी ना बोले, रोटी सेक दे, तन्नै बताऊं मैं, लास्ट बार कह दी तेरे ती। एक बार कह, चाहे लाख बार कह, मैं रोटी ना बणाऊं तो ना बणाऊं। अर दूसरी बात, तेरी नौकर कोनी मैं जो तेरे इशारे पर चालूंगी, जो तू कहेगा वो ही करूंगी। नौकर तो मैं बणा राख्या हूँ इस घर में, समझ गई? दिख। तो तेरी औकात भी नौकर आली है। एक बार अपणा हुलिया देख अर मन्नै देख, ठीक है? तेरे तो भाग खुल गए अर मेरे फूट गए। सही कहा है, भाग तो तेरे खुल रहे हैं। आगा देख के चल्या जा, और ढंग सर की नौकरी देख ले। किसे आदमी का कोई काम याद ना रहवै तो उसनै याद भी दवा दिया करै। बता नी दे अक इन्वर्टर खराब हो रहा सै। बताई थी मन्नै आप तै, ये बार बार कहती रहूंगी, कहूंगी तो फिर आप ही मन्नै सुनाण लाग जाओगे। हाँ, तो सारे दिन बैठी रह बाहर नै, भीतर नै तो गर्मी मरेगी। आपनै तो आदत पड़ रही सै, मेरे में और गेर दी। गेर लो फिर, ना ठीक करवाओगे तो नुए दुखी होओगे। बाबू। हाँ। वो बटेऊ का फोन आया था। कौन से बटेऊ का फोन आया था? सब राजी खुशी तो सै? डिम्पल का फोन आया था, कड़े राजी खुशी है, अब मधु टिकली करण लाग रही। अरे मधु टिकली ना करती, यो बटेऊ काम का कोनी। हमने नू सोची थी घर बसा लेगा, पर यो बसावै कोनी। माँ, बटेऊ तो घर बसा लेगा, पर तेरी टिंगरी के लक्षण कोनी, ले घर बसा लेगी, ठीक सै? कमी ना काढै बटेऊ में, बटेऊ तो 100 का 100 सै। अरे तू भाई सै के सै? अपणी छोरी की हिमायत लेणी चाहिए, तू तो उसकी लेण लाग रह्या सै, तन्नै बेरा कोन्या किसा सै वो। बाबू, एक बात बता, टेम पर काम नहीं करै अर टूक नहीं पवै और उसकी धोक मारै के? अरे उरे सारे तो काम करया करती, वो तो सासरै है, उत्ते करया करेगी वा। माँ, उरे के वा धरती मूधी मार दी हो, और वा टाइम भी कोनी करदी, ठीक सै, सारा रोला काम पे है। तन्नै अपणी भाण पे विश्वास कोनी के? काम पे है, बटेऊ नै कह दी उसे तरियां आपणे हो लिया। इन्हें तो दुश्मन दिखे सै। अरे बाबू, बात सुन ले, क्या तो छोरी नै समझा दिए फोन पे, अर नी मैं जाऊंगा ना उड़ै, फिर उसनै खींचूंगा, वा आंख्यां में आंसू ले आवैगी। तू बावळा हो रहा है के? उनके घर का मामला सै, जाण की कोई जरूरत ना है, अपने आप सुलटा लेंगे। बाबू, घर का तो मामला है, तन्नै दिखदी कोनी के इसमें अपणी भी बेइज्जती है? तड़कै लोग उड़ै आळे नू कहेंगे, छोरी ती किम्मे कोनी सिखाया माँ बाप नै। बेइज्जती जब भी हो जाएगी, जब तू उड़ै जाओगा। वे आदमी काल नू भी कह देंगे, हाँ, घर नै छोटा मोटा झगड़ा होण ते ही छोरी के घर आळे आ खड़े हो जा सै। अच्छा लगेगा फिर? अर ऊ भी उस घर में बूढ़ा बूढ़ी सै कोन्या, दोनों ए सै। अच्छा बाबू, फिर अच्छा लगेगा के जब वा छोरी कड़ियां में को लिकड़ै अर लोगां नै तमाशे दिखाण लाग रही, या भलाई है के? जब तईं सारी बात ना बेरा हो ना, फालतू ना बोल्या करै। अर फिर भी तेरी माँ फोन कर लेगी उधर, बूझ लेगी के बात सै। हाँ, मैं आप बात कर लूंगी। तन्नै तो बटेऊ बटेऊ की बात सुणी है, छोरी तै ही पूछणी थी। माँ, और दूसरी भी उस्से की बाण होगी। आज तक फोन आया उसके घर तै कि या काम कोनी करदी, या बात हो रही है, पर इसनै ये ड्रामे रचणे आदत जावै कोनी। न्यूए घर नै रहा करदी, मेरे गेली भी न्यूए बड़णी गेली। अरे तू किसा भाई है, एक आधी बार अपणा बालक की गलती हो ना तो उसकी हिमायत लेणी चाहिए। तू तो कती ए उसके उसमें बोलण लाग रहा खिलाफ। माँ, के माँ हो अर के बाण हो, गलत कर दी होगी ना, गलत बोल्या जागा, इसमें बुरा ना मानै, ठीक सै? अरे ठीक सै, ये ज्ञान नै रहण दे, अर जाके रोटी खा ले। खा रखी है रोटी, अच्छे लागण देंगे। अर जब कह तो दी तेरी माँ कर लेगी बात, घणा बड्डा चौधरी बण रह्या सै। यो तो बण ही रह्या है, किस तरह आगे आगे बोले है। घाल देगी रोटी, अर कर लिए फोन पक्का याद करके। कर लूंगी, थम भी आ जाओ, खा लो फिर। इन्वर्टर आले धोरै जाऊँ सूं। जाओ। धान लाग गए, यो काम सुथरा हो गया। बढ़िया कर दिया। सिमरन। हाँ माँ। के बात बेटी, हम बैठे किमे राम राम ना श्याम श्याम, के बात है, न्यू क्यों मुंह बना रही है? तबीयत खराब है तेरी? ना माँ, तबीयत तो ठीक है, बस थोड़ी सी टेंशन हो रही थी। के बात हुई बेटी? छोरे ने किमे कही है के? मन्ने बता। ना बाबू, इसी कोई बात नहीं है। मैं तो बस नू सोचूं थी कि घर में बड्डा स्याणा भी होणा बहुत जरूरी है। सास ससुर बिना भी ना घर घर नहीं होंदा। रहे घर ना सारे। अपने तो बाबू सारी चीज है, पर टेंशन तो मन्ने मधु की होई रह है। मेरे जीजा और मधु के बीच में ना रोज लड़ाई होई रह है। बेटी, बसदे घरां में छोटी मोटी बात होंदी रहा करे, उनकी क्यों चिंता करे है तू? वो फेर मन जाएंगे, दो ही तो आदमी है घर में। ठीक है बेटी तेरा बाबू, तू तो अपणे घर तै मतलब राख, दूसरे के घर का आपां ने के बेरा, किस में कमी सै। ना माँ, एक दिन की बात हो तो चाल जाए, उनका तो रोज का हो रहा है। और मैं घरां बात करूँ ना माँ बाबू तै, वे भी कति उदास रहे इनके बाबत। तू चिंता ना करे, सब किमे ठीक हो जाएगा। और पिछली बार मैं थारे घर ना गया, मधु तै पूछी थी, वा तो नू कहती बहुत राजी रहूँ हूँ मैं। फिर एक काम कर ले बेटी, थोड़े बहुत दिन आड़े बुला ले उसने, रह जाएगी, फिर चली जाएगी, तो ना रोला मुक जाएगा। ना माँ, आड़े के काम उसका, और ऊं भी जे मैंने वा आड़े बुला ली ना, तो फेर वो मेरा जीजा न्यारा शक करेगा उस पे। और मैंने उससे कह दी, जे घणी ए लड़ाई हो रही ना, तो घरां चली जा माँ बाबू धोरै थोड़े दिन। कोई बात ना बेटी, तू चिंता ना करे, जा काम कर ले तेरा, और मेरी बात करवा दिए मधु तै, मान जाएगी मेरी बात, वा समझदार छोरी सै। ठीक है माँ। बावली हो रही खामखा ही ने। और स्याणा न्यू कहा करे, बाहण की चिंता तो हो जा बाहणां ने, के करे, इसा निरभाग मिल गया वो। बेटी का यो दुख हो है। और बेटी रात ने उठ के खा हाँ, अगले ढंग के मिल जा तो जिंदगी सुधर जा, माँ बाप की भी, बेटियां की भी। वो एकला नू सै, कोई उन्हें समझाणिया ना और ने। कौन समझावै था उसने? मधु, मधु। के हो गया? के बात सै? दिन धोळे सुत्ती पड़ी, घर का काम भी कर लिया कर कदे। घर का काम करण खातर तू रहा, कर ले। के बात, सारा काम मेरे सिर में रह के? मैं बाहर ना भी नौकरी करके आऊं और आके घर का काम करूं? हो, नौकरी ने तू लेफ्टिनेंट लाग रहा है, हांडे दिहाड़ी मजदूरी करदा, मन्ने के बेरा कोनी, मन्ने ना चलावे। मेरे एक बात समझ में नहीं आंदी, तू सारा दिन मेरे पै हाइपर क्यों होई रहा करे? कदे तो सीधा मुंह बात कर लिया करे। अपनी शक्ल बन सुथरी बना के, जब तक तो सीधा मुंह बात करूंगी। एक बार देख शीशा में जाके। मेरे तो कर्म फोड़ दिए बिचौलन ने, बोले इतनी सुथरी बहू सै, घर का काम सारा कर लेगी, आड़े किमे। तेरे कर्म फूट गए? हैं? और? फूट तो मेरे गए, जो मैं तेरे पल्ला बांध दी, मेरे घर क्यां ने। रहण दे तू। रहण तू दे। तो तेरा बाप भी हाथ जोड़ा था, बोले, "बटेऊ, कोई बात कोनी।" मेरे बाप ती ना चला जाइए, औकात ना भूल अपनी। औकात में, मेरी औकात के कोनी? नी तेरे गैल वो काम कर दूंगी, खाने कुत्ते खीर, फिर ना कह दिए, या के बनी मेरी गैल। मन्ने दिखा है, बसा कोनी मेरा, उजड़ेगा एक दिन। हाँ तो उजाड़ ले, मैं कौन सा तेरी गैल बसा कर राजी हूँ? तो सीधी सीधी कहंदी क्यों कोनी, मैं तेरे गैल रह के खुश कोनी। हाँ तो कोनी खुश है, बोल इबे। एक काम कर, जब नहीं रहना ना, ठा के बोरिया बिस्तर और थारे घर ने चली जा। मन्ने कोई जरूरत कोनी तू के भेजेगा मन्ने बोरिया बिस्तर देके? मैं जाऊं हूँ, मन्ने शौक कोनी इस आलीशान ढूंढ में रहण का। मेरी खातर तो आलीशान ए है। अर एक बात कहूँ, जिस दिन तेरे अक्कल आओगी, उस दिन यो ही घर पाओगा, आड़े आओगी तू। अक्कल तो मेरे आज आई है, आज समझ में आई है। जो कदम मैं इब ठाण लाग रही हूँ ना, जो पहला ठा लेंदी ना, तो बढ़िया रहंदा। इतनी बिरान माटी ना हो मेरी। बिरान माटी तो मेरी कर राखी है। होवेगी तेरी, बेरा तो इब लगेगा तने। अरे सुख शांति के दो टूक पो के खा लूंगा आराम तै। तो इब तै पहला क्यों ना खाए, हैं? क्यों मेरी भी जिंदगी बर्बाद करी? और जब तन्ने आवे ये सारे काम करने, तो कर लिया कर आंगन हो के, मन्ने क्यां तै सुत्ती ने ठाया करे? तै आड़े सुआण खातर कोनी ल्या रखी, घर का काम भी करना पड़ेगा, जै आड़े रहोगी तो। मधु काम ना करे, यो तेरा बहम था और बहम में रहूगा। मधु तो या चली। चली जा, कोई जरूरत कोनी मन्ने तेरी, फालतू ही घणी बोल रहा है। आप ही आड़े आके बैठ गए। आप तो मन्ने एक काम कही थी कि जब भी ब्याणी जाओ, मन्ने लेके जाइयो, मन्ने अपनी आंख दिखा के आनी है। पर ना, अपना काम हो तो मिनटां में जाके कर आवे है। ये मेरे दीदे फूट जाएंगे जब दिखा के लाइए। के हो रहा है इनमें? इनमें तो 24 घंटे पानी आए जावे, पर शर्म तो आती नहीं, अपने अपने काम करने आवे हैं। अपना काम हो तो मिनट में कर लेवे। मैं आड़े पागल हूँ? ना खर्चे पाटते तो बता दे। मन्ने फोड़े हैं फिर ये, अक मन्ने इन आंगली मार दी? तन्ने फोड़े का के मतलब है? अरे इन आंख्यां की माँ बाबू तै बताऊंगी ना, तो वह कहेंगे, "इस बहू के तो न्यारी ए बीमारी लागे है।" और आप तै तो बताए का कोई फायदा ही नहीं है, क्योंकि सुननी तो होती नहीं, अपनी चलानी होवे है। कमाल हो गया, सारी हाण तेरी ए ना मानूं हूँ। एक चीज भूल जाऊं, उसे की रामायण बना के गेर देगी। एक बात बता, तन्ने घरां बात तो नहीं करी थी आज थारे? हाँ, करी थी। फिर एक काम करया कर, आगे तै एक चीज ध्यान में राखिए, जद भी घर ना बात करा ना, एक मिस कॉल मेरे धोरे जरूर मार दिए, मैं घर ना आण की टाल कर दूंगा। क्यों? उन तै बात करते इतना मारनी हो मेरी छाती में टक्कर, इन भीतां मार लिया कर, ये खाली ए पड़ी रहे हैं। अच्छा, इब दुश्मन लागण लाग गया आपने मैं? दुश्मन तू नहीं, दुश्मन तो तेरा फोन और तेरे घर के लागण लाग गए मन्ने। इन्हीं की वजह तै कलह हो मेरे घर में, समझी? इसा कुछ ना है। तो किसा है, मन्ने बता। वे मेरे घर के हैं, उनकी टेंशन कोनी होगी के मन्ने? फिर उनकी टेंशन तू मन्ने क्यों देण लाग रही है? मन्ने के खा लिया तेरा? तीसरे दिन का काम हो रहा है, लठ उनका बाजा है, असर मेरे घर ना दिखा है। एक तो गलती भी आप करे, ऊपर तै सुनावे भी मन्ने। गलती मन्ने कर राखी है। मैं लिकड़े तोड़ का हूँ उनके बीच में जा जा के, है ना? मैं उनकी ना कह रही, ब्याणी ना लेके गया, मैं वा कह रही हूँ। ब्याणी का तो सै ए कोनी यो रोला, समझी? मन्ने ना चलावे, तेरी रग रग तै वाकिफ हूँ मैं। कद ताईं लड़े अर कद ताईं नहीं। फिर आप कहना के चाहो हो? कहना के चाहूँ था, नू कहना चाहूँ, रुपये कोनी बे। अच्छा, या बात थी, तो पहला ही ना बता देता। यो 70,000 का फोन लेने तक तो रुपये आ गए थे, जब तक कोनी रुपये खत्म होए। यार, एक बात बता, अपना भी घर है, इतना यो मुंह देख्या पाछा ना, मेरे पे इसी उसी बात बताण का जी भी कोनी करे। बेरा है, बतांदे ही सर ना होगी। दो चार बात अपना घर ना भी हो सके लड़ाई की। हो सके है, पर इतनी कोन्या। अरे इतनी के, अपना तो सही कोनी, एक आधी हो है, ये और आगी रह ना, उसका डर तै कोनी बतांदा मैं। फिर बताया कर ना सारी। बता दी होगी शांति, कह दी तन्ने कोई बात कोनी जी, आगे दिखा दियो। नू कह मेरी आंखां में पाणी आओ है, मेरी माँ होगा, और डोड पाड़ के देखे इनने। इब तो पाणी पाणी आया है, खून नहीं उतरेगा। तेरे ते तो ना बातें करना बेकार है, और इब ना बोल मत जाइए मेरे ते, आई समझ? बेटा, नू अचानक घर ने ना तो फोन करया, ना बताई। बता, हमने तो कभी तैयारी भी ना कर रखी। मेरा जी दिमाग चाल लिया। पागल बना दिया था छोरी ने मैं। समझा कोना बेटा मैं। नू बताओ, घर में खाणे ने दाणे कोनी, या टूक कोनी मिलदे इसने, या सारी हाण मन्ने उल्टी बोले जा, के बात? इतनी झूठ क्यां तै बोलण लाग रहा है? कितने ठेके भरवा रखे तन्ने गेहूं के? आया अनाज आला चाल के आड़े। डट जाए छोरी, ढंग तै बात कर ले। बाबू, तन्ने कोनी बेरा इसकी जात का, मैं जानू इसने दाऊं डाली, मैं रहूं 24 घंटे इसकी गेल। मधु, चुप हो जा, एक बार बात कर रहे हैं। अरे असल में तो नाश थमने कर दिया मेरा। क्यों, के नाश कर दिया ये? इसका ब्याह दी मैं। ब्याह तो पहला तू ये ना कहा करती, अक मन्ने सासू ससुरे ना चाहिए, एकला आदमी हो घर ने। तो फिर कम से कम उस आदमी में झांक के तो देख लेंदे, वो के सै। तू चुप होवा की कोनी होवा है? भाई, आज तक चुप थी, पर इब चुप ना रहूं, इब मेरे बर्दाश्त का बाहर होली सारी चीज। पहली भी चुप कोनी थी, ठीक सै, जब ये रोला हो रहा है। अरे तू बीच में ना बोले, माँ बाबू है ना, उन तै बात करूं मैं। फिर तू भी बीच में ना बोले, माँ बाबू बात करने लग रहे हैं ना। संदीप, तो बात आड़े मेरी चाल रही है, किसी और की कोनी। फिर माँ बाबू की माने सै तू? तेरा बाबू कहण लाग रे चुप हो जा थोड़ी हाण, माने सै? दुख कोनी आओ के छोरी का, नू बताओ ना, ये छोरी जोगे थे, ये बोलण लाग रही इतना, दाऊं ढूंढ बसा रख्या है, ये कोनी बसाओ ना। बिना काम के ताने ना दिया करें, समझ गई ना? माँ घणी उम्र ना भरे, क्यों घर उजाड़न लाग रही है? जो माँ मेर ले ले न बेटी की, उसका घर बस्या कोनी करे। और तू के करण लाग रहा भाई? माँ का गजाड़ बीच का बात कर तू। देख लिया जी, ये ड्रामे उड़े हैं इसके। कितने एक दिन बर्दाश्त करूं? बर्दाश्त तू कर रहा था, मैं कर रही थी तने? मेरी ये तो छाती है जो तू ओट लिया, पर इब नहीं। इसका किमे समझ में आ जाओ ना जी, तो इसने घाल दियो। बाटे देखिए कि मैं दुआ की तरह ढूंढ, मैं दोबारा तेरे मुंह पे मारूंगा। क्यों फालतू बोलने लग रही है तू? बाबू, चाहे मन्ने काट के दाब दे, पर एक तरलाक ते इसका गल में कोन जाऊं, बस बता दी धरती। मैं तो हमेशा तेरी हिमायत लिया करता, अक मका मेरी छोरी ठीक सै, पर आड़े तो दिखण लाग रही साफ साफ गलत तू सै। ठीक सै जी। बटेऊ, देख, नाराज ना होया करे, कोई बात कोना, बालक सै, गलती होगी होगी, समझावांगे इसने। समझा दियो, ठीक रहेगा, ना तो जी मेरे घर में कोई जगह कोनी इसकी। कोई ना, 5-7 दिन राख, किमे चाह पाणी तो पी जा। पी रखी जी। चाह पाणी पीण के काम कर रखे बाबू, ये भी चर चर चालै थी इसकी जबान है। नू शर्म कोनी आवती, ये घर का बटेऊ सै, इज्जत कर ले ना, खंडा दी इज्जत तो। बटेऊ नै बटेऊ वाली कर राखी है के, हैं? कदर करे मेरी छोरी की। ना, सर में जूत मारो, शर्म सै कोनी, कोनी सी कभी। मेरी छोरी की जिंदगी खराब होण लाग रही है। के खराब होण लाग रही सै? क्यूकर बोलण लाग रही थी? बटेऊ के मुंह में तै एक शब्द भी लिकड़या? दिखता नहीं तेरे, गलती किसकी सै? घणा सीधा बणण लाग रहा, थमने के बेरा घर ने के कहता हो गयो? घेटी में गूठा तो बिना कितने मरी जा। क्यों रहा थारे? थमने अपणे बालक की कमी दिखण लाग रही है। कमी है तो दिखा माँ, तड़कै लोग मारते लोग होंगे, थारी छोरी घर ना बैठी है, वो कोनी बोलण देगा। अच्छा, फिर उजाड़ दूं इसका घर? उजड़ तो गया, इन्हें बैठ के समझा ले, न बेटा कुछ ना धरया सै इसमें। कभी ख्वाब में सोचा न था, जीना पड़ेगा। राम राम जीजा। राम राम तो ठीक सै, फिर नू बता, बस में क्यां तै आई है? मेरे धोरै फोन ना कर दिया, उड़ै तै ल्याऊंगा बिठा के। जीजा, मन्नै नू सोची, क्यों परेशान करे थम, काम लाग रहे होगे। अर नू भी, मैं के घरक्यां ती बता के आई हूँ, बिना बताए आई हूँ। अर मेरे तो नू जाडा चढ़ रहा है, जब उननै बेरा लागेगा, कदे छोह में ना आ जावे मन्नै। कोई बात कोनी, उनतै तो मैं कह दूंगा अक सिमरन नै बुलाई थी, और किसे का फोन आओ तो मेरे तै बात करा दिए। चाल इब। मौसा राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं, आप ठीक सो? हाँ, ठीक सै बेटी। मधु, ठीक है तू? मैं तो ठीक सूं बेबे, तू ठीक सै ना? हाँ, ठीक हूँ। और याड़ै कुकर आणा होया? देख बाबू, बोलणा, घर नै आया तो कोई नू बोल्या करै के? मैं ल्याया हूँ, जी कोनी लागै था इसका उड़ै। नू बोली 4-5 दिन रह आऊंगी सिमरन धोरै। मैं तो नू कहूँ थी जी कि मेरे धोरै फोन फान भी ना करया मधु नै कि मैं आऊँ हूँ अक ना। बता बाबू, म्हारै घर नै आण खातर इसकै धोरै फोन करो, या परमिशन देगी जद कोई माणस आओगा। के बात बेबे, तू मन्नै आड़ै देख कर राजी ना हुई के? राजी क्यां तै कोनी, राजी हैं, सारे राजी हैं, सब तै घणा राजी तो मैं हूँ। मधु। मौसी राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? ठीक हूँ मौसी, तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा, क्यूकर माड़ी होगी तू इतनी? ये बाहरै खड़ी रहगी, किमे ल्यावै भी गी इस खातर? ल्याऊँ मैं चाह बणा के। चाह तै के काम चालै भाभी, मैं ठंडा ल्याऊँ, समोसे ल्याऊँ, साली जा रही है। हाँ, जा ल्या फिर, रपिये ना मांगिए। हाँ, जब डिम्पल नै बेरा लाग गया ना, तो इसे ठंडे प्यावैगा तन्नै, बणा देगा साली आला। डिम्पल की वजह तै तो यो हाल हो रहा है इसका। जा, ठंडा ल्या भाज कै छोरी खातर। ल्याऊँ। पाछै करिए मजाक। बैठ जा बेटी। और ठीक सै ना ताऊ? आ जा तो भीतर आ जा, पंखा नीचे। पाछै बतला लिए तेरे मौसा गेल्या तो। मधु, तू घर तै बिना बताए आगी। माँ का फोन आया था मेरे धोरै, वो भी मन्नै बताई कि आड़ै आ रही है मधु। बता, जीजा नै भी ना बेरा होगा, वो कितनी टेंशन ले होगा, के सोचेगा वो? आए तन्नै अपणे जीजे की तो इतनी टेंशन हो रही है, बेबे कानी भी देख ले, मेरा भी हालचाल पूछ ले। आंदे ए ताने देण लागी तू तो। ताने ना दे रही, सही कह रही हूँ, बता के तो आ जाती, मैं मना थोड़ी कर रही तेरे तै आण की। मेरा आण का कोई प्लान ना था, वो तो जीजा तै फोन पे बात होगी थी, वे बोले 5-7 दिन रुक जा आड़ै, तेरा मन और सा हो जाएगा, ज्यां तै आगी मैं तो। आए, तेरा जीजा क्यों नाटेगा? तन्नै भी तो थोड़ी सी सोचनी चाहिए, तेरे में दिमाग कोनी है? मन्नै तेरे आड़ै आण तै दिक्कत कोनी, बिना बताए आण तै दिक्कत है। बेबे समझ गई मैं, अक मैं उरै गलत आगी। जीजे नै कह दे छोड़ आवैगा, चली जाऊंगी मैं। तू ना मेरी बातां नै गलत लेके जावै है, मैं तो सही कह रही हूँ। इन छोटी छोटी बातां तै घर उजड़ जाया करै, तू समझणा सीख। आड़ै तेरा भाषण सुणन खातर ना आई बेबे मैं। तन्नै सुखी परिवार मिल रहा होगा, मेरा जीजा बढ़िया है। जब बात आवै तन्नै, मेरे तै पूछ के देख, मेरे दिल पे के बीतै है। इसमें सुखी की कौन सी बात है? तन्नै ही तो चाहिए था बिना सास ससुर का घर। फिर मैं के नू कहूँ हूँ अक मन्नै कोनी कही? बेबे, इब तन्नै मैं के बताऊँ, उड़ै मेरा एकली का जी ए ना लागता। मन्नै सोची, सिमरन बेबे का भरा पूरा परिवार है, उड़ै जाऊंगी तो जी लाग जाएगा। थोड़े बहुत दिन रह आऊंगी, पर इसा लागे है मेरा आण तै तो तन्ने दिक्कत होगी। तन्ने तेरी तेरी तो देख ली, तन्ने पीछे जीजा की तो कोनी देखी कि वो भी तो एकला रहेगा, तेरे बिना उसका कौन है? उसकी चिंता तू ना करे, उसतै तो मैं अपने आप बात कर लूंगी। पर तू नू बता, आड़ै मैं रह सकूं हूँ कि या नहीं रह सकती? अरे रह सके, या किसी बात होई? तू ना इब ये बात छोड़, चल मेरी गेल्यां रसोई में चल, तन्ने करेले बहुत पसंद है ना, चल करेले बनाऊंगी आज। इतनी दूर क्यां तै खड़ी है मधु? थोड़ा डिस्टेंस कम कर अपने बीच में। ले, ये ठीक है? हाँ। अरे एक बात बताऊं मधु? जब तै तू आई है ना, जिद्दे मेरा इस घर में जी लागण लग गया। मेरा तो जी कोन लाग्या करता। तू बोर ना होंदी आड़े? चल ना, तन्ने किते घुमा ल्याऊं मैं। कित ले चलेगा? जड़े तू कहोगी। तू किते घूमण चल, लॉन्ग ड्राइव पे ले चलूं तन्ने। ले चल। हैं? पक्का? किमे खा भी आवांगे, नू तेरे सारा मैं भी खा लूंगा। नू है एकला का, मेरा भी घेट होत नीचे टूक ना उतरे। फिर आप ब्याह करा लो ना, उम्र भी हो रही आपकी, जोड़े तै कट्ठे खाइयो फिर। मैं तो तैयार हूँ मधु, पर कोई मिलदी कोनी। इतनी सुंदर, सुशील। तो आऊँ, दो चार आदमी और कर दूँ हूँ, तो देंगे। तम आड़े के करण आए हो? मैं आड़े के करूँ हूँ? मन्ने नू बता, तू आड़े के करे है? मैं तो प्लाट दिखाण ल्याया था मधु ने। और पटवारी लाग रहा तू तो, रकबे दिखांदा हांडै इसने। के हो गया जीजा, सात घड़ी बतला लिया तो के बिजली पड़ गई? बतला लिया, चाल इबे, और दोबारा ना दिख जाइए। के बात जीजा, जलन हो तेरे? जलन नहीं हो, साली मेरी है, उसकी है। बड़ी गुट गुट का बतलाओ है, के बात है? मेरे कान ध्यान है कोनी। मेरा ध्यान कोनी, तेरा ध्यान कोनी। मैं ध्यान कोन देंदा? मेरा सारा ध्यान तेरे पर है। उठते बैठते तू ही दिखा है, और मन्ने बेरा है, मन्ने जलान खातर करे थी ना इस तो बात। जै तन्ने सारा ही बेरा है, तो दाऊं डाला ध्यान दे ले। तन्ने के बेरा कोनी, मैं कितनी दुखी हो रही हूँ, फिर भी नजरअंदाज कर रहा सारी चीजां ने। नजरअंदाज कोन कर रहा, मन्ने वा दिक्कत तेरी भाण बैठी, समझी? पाछे तेरे पे इल्जाम टेकेंगे, हाँ, घर बर्बाद कर दिया। बाकी मधु, मन्ने किसे ते कोई मतलब कोनी, थोड़े दिन की बात सै, फिर आपां दूर ही निकल जावांगे। मैं भी बस तेरी बन के रहना चाहूँ, या दूरी मेरे पे बर्दाश्त ना होंदी। बस मन्ने जल्दी सी अपना बना ले। ठीक सै, बता तो दी, चाली चालांगे ना, इसके गेले बड़ी जाती तू घूमण। वो तो मैं बस थारी मारी ए करूँ थी। बेरा हमने, आजा। तम आड़े बाल्टी धोई जाइयो भाभी। क्यों है देवर? भाई की जिंदगी में तो थारा नाम और कोई धो जाएगा फिर। के कह रहे हो? साफ साफ बता, के बात हो रही है? साफ साफ बात या है, तम रह गए भोले और उस चीज का फायदा ठावां लोग। किने के कह दी, तू सीधी बता। किसे ने किमे कही कोनी, किसे ने किमे कर दिया। ओ भाई, मधु ने घुमाण लेके जा रहा है। घुमाण लेके जा रहा है? ना, एक बात बताओ ना भाभी, भाई आज ती तमने लेके गया किते घुमाण? शॉपिंग पे ले गया हो, किते ना लेके गया। पर उसने, मन्ने तो सुनी थी, मैं उड़े खड़ा था, बजी बतलाण लग रहे थे, ले चाल तन्ने किते घुमा ल्याऊंगा, किमे खुआ प्या ल्याऊंगा। एक बात बताऊं भाभी, बुरा ना मानियो, थारी भाण है, ये साली सुली घणी घर ना अच्छी ना होया करे। ये थोड़े दिन तो भाण बन के रहवां हैं, फिर साली आधी घर आली, वो आला जमाना लाग जाए। कोई ना, तू जा। तू तो डरपोक बहुत है तू। तू अर अपनी तो बता दे। मैं क्या कर दूँ? डरन लाग रहा यार। पकड़ के चलने लाग रहा है। हाँ, तो मैं भी पकड़ रही हूँ। यो हाथ क्यों पकड़ रहा है? गोदी में ठा लेना है। गोदी में ठा रहा था, हाथ दुखण लाग जा तो नीचे तार दी। हाँ, ठावेगा ए, तेरी नीत तो मन्ने पहले ही खराब लागे थी। और तन्ने, तू मेरी बेबे होके भी तन्ने शर्म नहीं आई? तू अपना तो घर उजाड़ आई, अड़े मेरा भी उजाड़न आली। बेशरम किते की, एक बार तो सोच लेती, मैं दुश्मन थोड़ी हूँ तेरी, तेरी बेबे तो हूँ। मेरे पै तेरी इन फालतू बात का जवाब कोनी। हाँ, इकड़ ते जवाब मिलेगा तन्ने। और ये, अरे, ये के पहन रहे लव लव टी शर्ट? शर्म तो कोनी आंदी होगी, आज तो पहले तो तन्ने कदे ना पहरी है। इना हंडा के ल्याओगा तू, मैं तो ना हंडाई तन्ने आज से ही किते। आवे शर्म थोड़ी बहुत, गाल में नू हांडण लाग रहे थम, लोग के देखेंगे? चल मधु भीतर। या भीतर ना जावे, या तो बाहर जाओगी। चल आड़े तै। आज के बाद ते चल ने, आ गया। रोक इसने तू। बाहर हो ले मधु, तू इस घर में जाओगी ना, आज नाश हो जाएगा। क्या रे हरे? बाबू! ले है इसकी ताकी इस पे चल रही है। किमे बात भी होगी? बात भी गया, नू बोली जीजा मन्ने थोड़ा हंडा लिया। इसने गेला के ले गया, सिर पै हो है, धक्के मार के बाहर काढ़ है या। माँ, तन्ने कोनी बेरा इस घर में के के चल रहा है। फिर बहू का उठाण की क्या जरूरत थी? इससे तो बूझ ले बाबू, जबान भी घणी चालण लागी, घर के मेहमानां के धक्के ही मारण लागी। हाय, के हो रहा है यू? क्यों लोगां ने तमाशा दिखाओ हो? बताओगी किमे, के बात सै? माँ, सीधी बात है, या इस घर में नहीं रहेगी, इसकी वजह तै म्हारे बीच में लड़ाई होवे है। इसी के बात होगी? ए आ रही है कोई दिन खातर, रह जाएगी बेचारी, या भी दुखिया सै। फिर इन्हें ले लेके बड़ा हंडावे यो, कदे मैंने तो कोनी लेके गया। फिर साली सै, साली का चाव होए जाया करे हांडाण फिराण का। फिर ये साली हमारे घर का नाश करवा देगी, चाहे तो इन्हें भेज दे। हाँ बेटी, इस तै नू कहंदे अच्छे लागेंगे के? समझण की कोशिश कर। अर नू भी तेरी भाण सै या। भाण होगी बाबू, पर ये हमारे घर का नाश करण लाग रही है, मन्ने कोनी सुहारी आड़े। बेटी, या कितना पीढ़ा घाल के बैठे, चली जागी दो चार दिन में, ना लड़ाई करे तू। चल, कर ले काम तेरा, समझा देंगे। सोनू ने कह दूंगी मैं। बता, ये और जलूस काढ़ण लागे रोज का ये। शांति थी इस घर में, खड़े होण लागी। के बतावां, दूसरे के घर का कलेश पड़ण लाग गया घर में। ना, ना चौधरी साहब, चिंता करने की कोई जरूरत ना सै। आवां हम। ठीक सै। के बात होगी और कित जाओगे? के बात होनी थी? वे तेरी छोरी के त्रिया चरित्र, उड़ै उनके घर ने जाके खराब माटी कर रखी सबकी। वो बटेऊ का हाथ पकड़े हांडे सै। देख ले माँ, आपका तो ढूंढ बसावा कोनी, रू छोरी का उजाड़ण लाग रही है पटनी का। मेरा ना किसी औलाद पैदा करी सै मन्ने। औलाद सही पैदा कर रखी है बाबू तन्ने, सारी उम्र गाल खाई है उसके नाम की। गाल खाण का काम ना करूं बेटा मैं, उस गैल वो काम करूंगा, के तो अपना घर बसा लेगी आच्छी ढाला, ना तो मौत जाएगी। मन्ने छोड़ आओ थम, उरे कोनी रहना इब। काल जो होया है, ठीक कोनी होया वो। सही तो है, एक दो बार नुए होगा ना, या आप छोड़ के जांदी रहेगी मन्ने। मैं कौन सा इसके गेल्या खुश सूं? तो नू छोड़ के जाए का भी के फायदा है? अपना ब्याह तो हो नहीं सकता, तलाक तो अपन कोई ऐसा ले ना रख्या। ले लेंगे। तो कद ले लोगे? पहले तो तू कर। मैं तो कर दूंगी यो काम, और तलाक भी ले लूंगी किसे ढाल, पर थमने भी लेना पड़ेगा। नू ना है मैं ले लूं और फिर थम लेओ ही ना। तो चिंता क्यों करे है? तलाक लेगी तो ठीक सै, ना लेगी तो देगा सल्फास की गोली, बगा आऊंगा किसे नहर में। पाछा मन्ने कौन है रोकणिया? ना ना, इसा काम ना करिए, फिर तो आप कदे भी साथ ना रह पाओगे। तू जेल में सड़ेगा और मैं उरे एकली पा पिटूंगी। तो तू चिंता क्यों करण लाग रही है? मन्ने तैयारी कर तो राखी, काल एक मारया है, दो चार और पाड़ दूंगा। या दिखे ना कोनी मेरे धोरे, या तो हाथ जोड़ जोड़ के नू कहेगी, "तू तलाक ले, मन्ने तेरे धोरे रहना है कोनी।" बस तो फिर, जे यो काम हो गया ना, मेरी तो सारी चिंता मिट जाएगी। और एक बात और, अगर कोई आ गया ना मान ल्यो, तो मैं आप का नाम लूंगी। मेरा क्यों लेगी? आपा दोनों भी तो कट्ठे खड़े हो सकां हां। ना ना, अगर आपका नाम लूंगी ना, फिर उस मेरी बेबे के हाथ कट जाएंगे, वो आप पे छोड़ के चली जाएगी। और जो मेरा नाम ले दोगे ना, तो सारे मिलकर मन्ने इस घर ते काढ देंगे, आप तो दूर कर देंगे। चल ठीक है, तेरा जिस ढाल जी करे ना, उस ढाल कर लिए। मन्ने तो तेरे धोरे आण ते मतलब है। चल ठीक है, मैं जाऊँ, जो कोई आ गया ना, तो खामखा की कलह हो जाएगी। ठीक है। के मिल गया तन्ने मेरा घर उजाड़ के? आए, तन्ने कती भी शर्म कोनी आई? बेबे, जो तन्ने देख्या है, वो आधा अधूरा सच है। मन्ने ऐसा कुछ कोनी करया। बस रहण दे, मेरे आगे ना सफाई मत देवे। मैं आड़े ही खड़ी थी इतनी देर की, सब कुछ सुण्या मन्ने। तो फिर तन्ने नू नहीं सुण्या, जीजा तन्ने सल्फास की गोली देकर मारण की बात कर रहा था? मन्ने उस आदमी पे इतना भरोसा करया और उसने मेरे बारे में एक बार भी नहीं सोचा। मधु, सही होया, मन्नै इसकी सच्चाई बेरा लाग गई। अर या एक ना एक दिन लागणी ए थी। अर इब काल बाबू आवै ना, इससे पहलां आपां एक काम करां, आपां घरां चालां। ठीक है बेबे तू। अर तेरी भाण नै तेरा भरोसा तोड़या कोनी, अर ना तेरा घर तोड़या। मन्नै नी बेरा था यो आदमी इसा लिकड़ेगा। बेबे, इसमें तेरी कोई गलती कोनी, आदमी की जात होवै इसी है। बस, इब ना तो तन्नै इस घर में रहणा, ना मन्नै। इब तू जल्दी सी बैग पैक कर, आपां घरां चालां हैं। कम तै कम कोई सी बताओगी अक के बात होई सै? दोनों जणी आके इस घर में बैठ गई, मैं आऊं ए ना था उड़ै। के बताऊं बाबू, बात तो इसी हो रही है। वो इतना गंदा आदमी था, बेरा है मधु पै नजर गेर रहा था। मधु नै बहका फुसला के किते और ले जा था। जो आदमी अपनी लुगाई के होते हुए ये सब करै, वा लुगाई क्यूकर जी लेगी उस गेल्या? किसी बात करण लाग रही सै तू छोरी? बाबू। बटेऊ इसा कर ना सकता। तू बोले ना, चुप हो जा। अपना तो उजाड़े बैठी सै, इसका भी उजाड़ दिया। माँ, तू किसी बात करै है? मान ली मेरा तो उजड़ गया, पर मैं अपनी भाण का उजाड़ूंगी के? सही कहण लाग रही तेरी माँ। इतनी गिरे उड़ी कोनी बाबू मैं। ना तू करण के गई थी उड़ै? नू बता दे नै। मैं तो नुए गई थी, मखा मिल आऊंगी अपनी बेबे तै, 5-7 दिन रह आऊंगी इसके धोरै, पर मन्नै के बेरा था वो जीजा मेरे पे अपनी गंदी नजर गेर लेगा। तू कम ना सै, बेरा पाट गया मन्नै तेरा। मधु का कसूर कोनी माँ, मधु हो चाहे कोई और हो, जो आदमी अपनी लुगाई नै मार के दूसरी गेल्या रहण के सपने देख सकै, वो कुछ भी कर सकै है। बाबू, मेरै आज समझ में आ गई। मैं तो वैसे करया था मधु पे, ये दोनों बंदड़े ना एक थाली के चट्टे सैं। अर चिंता ना करो बेबे, उनका गोड्डे में रेत नहीं गेर दूंगा। इतने कागज बन जाएंगे बाबू, साइन करते भी फुर्सत नहीं मिलेगी उन्नै। डट जा तू, घणा बड्डा वकील मतना बणै, गलत फैसले ना लिया रै कद्दे भी। एक छोरी तो पहले घर में बैठी सै, दूसरी नै और बैठा दिए। इसके घर में सै भी कोना कोई, अर उनके घर में तो बड़े बूढ़े सैं। बैठ के बतलावांगे, किमे समाधान काढांगे, के बेरा किसकी गलती सै। बाबू, इस चीज का के समाधान लिकड़ेगा? गलत सै वो आदमी सरासर, वा ना दिखती थमनै। मैं अपने आप जाके बात कर लूंगा। ये अपनी औलाद पे भरोसा कोनी करता, उस पर भरोसा कर रहा है ना। फिर इसका घर उजाड़ दूं। बाबू, कुत्ते की दुम कदे सीधी ना होया करै, या बात याद रखो थम। थम दोनों जने चुप होगे के ना? छोरी ब्याह राखी है, बेच कोन राखी। जाके बात करांगे उनते। कर ल्यो, 2 दिन पाछै वो तो फेर नुए गोबर खांदा हांडेगा। मैं नहीं तो और किसे गैल। वहाँ बात करण की है ना, जैसे बात करो ना, ये दोनों घर ना कोनी बैठण ठीक सै। हाँ। फद्दू आदमी हवै। ये बात ना चाहे कितनी घटा ले, कितनी बढ़ा ले, मैं जाऊंगा और बात करता हूँ। ले बस, मैं जाऊंगा और बात करूंगा। और इतना एक को पिज्जा की पैदा उससे मैं भूल जाएगा। कोई ना रे चौधरी, म्हारी छोरियां की गलती थी, मैं गलती मानूं। तू कहे आवा ये बात है। बावला सूं मैं, अक बावले कुत्ते नै पाड़ रख्या सूं। कम भी कोनी था बाबू, ठीक सै, इतनी समझदारी कोनी। बताऊं के, बहुत ए बोलण लग गया, दादा बन गया के तू म्हारे पे? दादा कोनी बन रहा माँ मैं, ठीक सै, बाणा घणी देख के बोल रहा हूँ मैं। हमने तो ये दिखे कोनी म्हारे के, किमे लागे कोनी ये। घणे तेज आदमी। अरे भाई, चुप हो जा। बोलण में कोनी जानते किसे नै भी। तू चुपचाप बैठा है कि ना, अक किमे लेख मानेगा? जबान काट दियो, जीभ काट दियो, कोई कोनी बोलूंगा। चप्पल चप्पल घणी चाले है जबान। चुप हो जा बेटा, रो मत। वा बहू ना तो फोन ठांदी, ना बात करदी, अर कारण का ए ना बेरा हमनै, क्यां तै गई है वा? ले माँ, बता दूं कारण। कारण इतना बड्डा है, अगली आओगी किस मुंह तै? के बात भाई? कि सालियां नै लॉन्ग ड्राइव पर ले जाएगा तो ना को आओ माँ मेरे तै। अरे किमे होया भी होगा। देवो आ जा तेरा लाल, बूझ ले उससे पे। के बात होगी माँ? अरे बहू क्यां तै गई है? बात भी म्हारे तै बूझै है, तन्नै कोनी बेरा? फिर गई तो मैं के करूँ इबे? साची साची बता दे ना, क्यां तै गई है? मन्नै कोनी बेरा, फोन करके बूझ ले। फोन तो ठांदी कोनी, ना बात करदी। वो तन्नै कोई तेरा छोरा तै बूझ ले, बता दे इबे, फूक दे म्हारा मुंह माथा। फिर के बूझणी लाग रही है? अगली अपणा घरां है, आपां अपणा घरां हां। तो किस बात का रोला है? मन्नै कोनी बेरा बाबू। यो कोनी बतावै, शर्म आओ भाई साहब नै, जगह जगह मुंह मारदा हांडेगा नै, तो घरे उजड़ेंगे। मन को क्या तो बोल रही, हाँ? हैं? क्यों रहा तेरा? के बात है? इसके मारे तै किमे सच्चाई छुपेगी तेरी, हाँ? फिर यो के बोलण लाग रहा, थमनै सुणती कोनी? सही बोलण लाग रहा हूँ मैं तो, और मार ले। छो उठा तेरा इबे, क्यां तै कराई सै करतूत तू? इबे तो घर घर नै बेरा पट्या है, थोड़े दिन में गाम में भी रुक्का पटेगा। 2 दिन घर तै के गए हाँ, घर का माहौल बदल दिया इन्ने तो। तो मन्ने किमे करया तो कोनी। वा बहू क्यों गई सै फेर घर छोड़ के? ईब लग तो कोनी गई वा। तो माँ, वा चली गई, इसमें मेरी गलती है? तन्ने के लाग्गा माँ, मैं बताण लाग रहा रे, यो खुद का मुंह तै बतावैगा सारी साच। जब तेरी गलती पागी ना, काट दूंगा तन्ने। सही सै, हमने इसी औलाद की जरूरत कोन्या, दाब दे आंगण में काट के इसने। निरा निरी गलती इसे की है, मैं बताण लाग रहा था, मेरी बात का विश्वास कर लियो ना। माँ, उसके गेल्या मैं रहूं था कि यो रह था? मैं रहंदा हूँ। घर में रहणिया माणस नै सारी बातां का बेरा हो है, हम दो दिन लिकड़ गए। तो वा कोनी रहणा चाहती मेरे धोरै। के बात है, 2 साल हो गए इस बहू नै इस घर में आई नै, कीड़ी का भी खुड़का ना था, इब उसनै बास आण लागी तेरे में, जो ना रहणा चाहती। तो माँ, इसमें 2 साल के करेंगे? भाजण आली भाज जा 20 साल पाछे। इस सोच नै तेरी नै तेरे धोरै राख और चुपचाप जाके बहू नै लिया, भली चाह हो सै तेरी। मैं कोन ल्याऊँ माँ, आपे गई थी ना, तो आपे आवैगी। तेरे तो देवते भी ल्यावेंगे, डट जा, बोले। क्या रहा तेरे पायां नीचे? क्यों घर का नाश करण लाग रहा है? लोगां नै समझ जा इब बेबुद्धि का प्राणी। लोगां नै तमाशे दिखावैगा, अपणे घर में जुलूस कोनी लिकड़ै था ना कदे भी, तो इब लोग न्यू देखेंगे छातां पर चढ़ चढ़ के, हनुमान का लिकड़ रहा है जुलूस। तो माँ, सारे घरां में चालै ये बात है, अपणै कोई न्यारी चाली है? लोग तो कुआं में पड़ेंगे, तू भी पड़ेगा गेले। तो इस तरह लिया जाएगी ना तो पड़े जांगा। मन्ने जो कही थी वो करया कि नहीं? तू किमे कह अर मैं ना करूं, इसा हो सकै है? हो गया काम? आधा तो हो ही गया, आधा रह रहा है, वो भी हो जाएगा। कद हो जाएगा? तू करवाओगी जद होगा। मेरे घर का तो मन्ने कर ए दिया, तेरे घर की जिम्मेवारी तो तेरी ही है। बस तो नू समझ ले, वो भी होए गया। वा बात तो ठीक सै। और तू नू बता, उरै आण की के जरूरत थी तन्ने? बाहर मिल लियो मैं किते तेरे तै। बाहर क्यों मिल लूँगा? तन्ने लेके जाऊंगा, उरे तन्ने लेके जाऊंगा। मन्ने डर लागे किसे का? बाकी एक बात बताऊं, मेरा जी तो इसा करै है, इब्बे ले चालूं। मधु, तुम अड़ै बाहर नै के करण लाग रहे हो? भीतर चल, आजा। भीतर के करांगे जी? क्यों, घर नहीं है थारा? घर तो है, पर थमनै ही बेरा है इस घर में कौन है। उसनै मैं देखणा पसंद नहीं करता। किसी बात करण लाग रहा बेटा? सात फेरे ले रखे तन्ने उस गैल, वचन भर रखे हैं, तेरी घरआली है वा। सात फेरे ले रखे ना जी, तो तलाक उन सात फेरां नै तोड़न खातर हो है, और उसतै मैं वो ही ले सकूँ हूँ। गुड्डा गुड्डिया खेलना सै, अर इसमें उसका के कसूर सै? सारी गलती तन्ने कर रखी सै। के गलती करी मन्ने? गलती या कर रखी, तू इसतै बात करे है। अरे घर में और कोई कोन्या, मैं रहा, तेरी सासू रही, तेरा साला रहा। हाँ तो फिर इसतै नहीं करूँगा तो किसतै करूँगा? ब्याह नहीं करूँगा इस गेल्यां। इस जबान पर लगाम दे ले, जै घर का दामाद नहीं होता ना, तो आज जिंदा नहीं होता। के बोलण लाग रहे हो आप? तू क्यों डरै है? मैं कहण लाग रहा ना, सारा जाब्ता बांध रख्या मन्ने। ये लो कागज, जाके अपनी छोरी तै दे दियो। मन्ने तो साइन कर दिए हैं, वा और कर देगी। और इसे कागज बनवाऊंगा, इसके और मेरे। के पड़गी कालजे में ठंडक, अपनी बेबे का घर बर्बाद करके? शर्म नहीं आई तन्ने? चल, चल। इसी औलाद भगवान मेरे तै ना दे ना, तो बढ़िया था। जै नू बेरा होती ना, तेरे बचपन में घेटी में गूंठा देके मार देता तन्ने। तो बाबू, मरे बराबर तो थमने मैं भी कर राखी हूँ। अरे के बात होगी, मन्ने ही बताओगा कोई? तेरी छोरी अपनी जिंदगी की बहुत बड़ी डिग्री हासिल करके आई सै। तलाक के कागज, बटेऊ आया था, देख गया सै, नू बोला, थारी छोरी ने तलाक दूं। सुन ले, के करया सै इसने? के करया इसने? हैं? कति भी शर्म कोनी आई? माँ। डूब के मर जा। ए माँ, यो थप्पड़ आज मारण लाग री, को साल पहले मार दे ना, ये कागज घर नै कोनी आवें रे। थमने मेरी गलती तो दिखगी बाबू, अक मेरी वजह तै इसकी जिंदगी बर्बाद होगी, अर थारी वजह तै मेरी जिंदगी बर्बाद होई। उसका के? खुद का भीतर में झांक के देख्या कदे, थमने के करया मेरी गेल? कोई भी माँ बाप अपने बाळक का बुरा ना करया करे। थमने करया मेरा बुरा। क्यों? मैं कहूँ हूँ। के कमी है बटेऊ में? तेरी नल करता तो अच्छा है क्या उसमें, नू बता दे मन्ने एक आधी। पैर तै लंगड़ा वो, थी के मैं? इतनी पढ़ी लिखी न्यू ए थी? तो किसे और गैल मन्ने ब्याह दोगे अर खंदा दोगे इसकी गेल? ये भगवान के लिखे होए संजोग हो सै। संजोग ये थमने बणाए मेरे। फिर नू नाश करेगी के? नू नाश करेगी किसे का? थप्पड़ मारे तो मैं चुप ना हूँ माँ, अर हकीकत ना बदले। अर हकीकत या है, थारी वजह तै आज मैं अपने इस घर में बैठी हूँ, नी मैं भी अपनी ससुराल में रहंदी, मेरा भी घर बस रहा होंदा। म्हारी वजह तै बैठी? हाँ, उस घर में खाण नै टूक कोनी, रहण नै ढंग की जगह कोनी। अरे डैण भी सात घर छोड़ दिया करे जब डाका मारया करे। अरे तने तो अपनी बेबे घर डाका मार दिया है। हाँ, मार दिया, अर मन्ने कोई पछतावा कोनी। सही करया मन्ने इसकी गैल। बाबू। इसकी जिंदगी कुकर सुधर सके है? दो दो बेटी तेरे अर दोनों में इतना भेदभाव कर दिया तने। के भेदभाव करया मन्ने? तेरी इच्छा थी उस गैल ब्याह करण की, करवाया नहीं, हैं? तन्ने ना चाहिए था परिवार, ठीक? हाँ, तो परिवार ए तो ना चाहिए था, आदमी तो ढंग का चाहिए होगा किसे ने भी। कोई खुद तै कुआं में ना पड़े बाबू। बस, बहुत बोल ली तू। गलती सारी मेरी है, जो मन्ने तू ओड़े राखी, तेरे ते सहारा दिया, तेरे ऊपर तरस खाया, पर तने के करा? मेरा घर ए उजाड़ दिया। हाँ, मन्ने तो गलत कर दिया, मैं बुरी हूँ, मन्ने जीना नहीं चाहिए, सारी गलती ए मेरी है, है ना बाबू? नुए कहना चाहता होगा तू भी, मेरे में सारे खोट सै। अर तू ए, तन्ने अपनी खुशी देखी? कदे अपनी बेबे धोरे फोन मिला के नू पूछ्या, तू ठीक सै, जीवे सै, मरे सै, किस तरह रहे? इब बड़ा भाषण देण लागी। जिसके ऊपर बीते ना, उसने बेरा होया करे, उसके गैल के बण रही है। दुनिया के तो बिना हाड़ की जीभ है, उसका मन करे, उसे वेळे फेर दे उन्हें। ए छोरी, घणी ना बोलना, घणी बार होगी है, ठीक सै? लोग हंसाई ना करे, भीतर ना मर ले, मारूंगा दो थप्पड़। और थमने आया के है? सदा यो ही करया है। अरे तन्ने रे, तन्ने कोर्ट दिखा दिए, आज तक हमने कोर्ट कोनी देखे थे। बस रहण दे भाई, इसका शर्म कोनी। हाथ जोड़ूं सूं बेटी, मान जा। बाबू। मतना म्हारी माटी पीटे। इससे तो बढ़िया हमने जहर दे दे तू। मन्ने दे देंदे जहर, जब मोई थी। इतनी तू बात राखनी थी तो मेरी गेल। तेरे मन का फितूर सै यो, बिना काम का। भीतर न हो ले, असल में गलती तो मेरी ही है। हमेशा तेरी मात ली मन्ने। मैं कहा, मेरी बेटी में कोई कमी कोनी है, तू, तने यो काम कर दिया। तेरे ऊपर जो बीत गई थी, बीत गई थी, इसमें छोरी का के कसूर था? इसके घर ने खा गई तू। छोड़ बाबू, इससे कुछ कहे का कोई सहारा कोनी है। नकटी है बाबू, ठीक सै। कितने समझा ले, मानना कोनी। के बात है? फोन करूँ, फोन कोन ठांदी? मेरी मर्जी, मैं फोन उठाऊं या ना उठाऊं। तेरी मर्जी चालेगी के? तन्नू बेरा मन्ने के के करया है? हाँ, तो घर ना कळियां मचा के आ रह्या हूँ। घर के किसे बळे भी ना मानदे। अर उस तै डिवोर्स के कागज पुचा रखे हैं। और के करूँ? जब तू नू कहती किमे कर ले, फिर चालांगे। हाँ, तो इब मन्ने ना जाणा तेरी गैल किते भी। मधु, मजाक का टाइम नहीं है। मैं भी मजाक नहीं कर रही, सीरियस हूँ। तेरे दिमाग में किमे और चाल रहा है के? कुछ ना चाल रहा, जो मेरे दिमाग में था ना, वो मैंने कर दिया, बस। मतलब, इब ताईं जो कर रही थी, वो सब बकवास थी? नाटक था सब। नाटक था यो सब, हैं? इसा करया करे के कोई किसे गेल्या? तेरी वजह तै मेरा बसा बसाया उजड़्या है। अर तन्ने 1 मिनट में कह दी अक जांदा रह। बात सुन मेरी, सिमरन कोनी मैं, तेरी गैल नाटक करया था, जै तो ये थप्पड़ खा लिया, अर आइंदा बाद मेरे कान लखा भी ना जाइए। दफा हो आड़े तै। आई कोनी। के बात है? बाजी कोनी बात तेरे गेला, हैं? बोलता कोनी। नू कोनी बोलता यो। मैं देखे और इसका सर ना फाड़ दूंगा मैं। मन्ना तो होएगी जेल है। डट जा एक बार, बात कर लेंदे तेरे बाबू ने इसते। बाबू, किमे बात भी है वा बता दो, कौन कोनी बाजी? बात का तन्ने कोन बेरा? देखे पागल बनाण लाग रहा हमने यो। तो पागल कड़े बनाऊं था माँ? और के सैड़े सां हम? म्हारी आंख्यां में धूल झोंक राखी तने। थमने भी नुए लागे है, अगले ने भी नुए लागे है। मधु अर मैं तो ऊं बदनाम कर राखे हां। तू लगावै सै, नी कोई पागल कोनी, गोबर कोनी खांदे, सारे टूक खावैं हैं। सब में दिमाग सै, सब में बुद्धि सै। ना, और तो सारे बावळे सै, यो स्याणा जाम रखा इसकी माँ ने एक धरती पे। म्हारी कोनी उड़ांदा कोई, मेरी कोनी कहंदा कोई, दिखा। तो माँ तू मन्नै भीतर घेर ले, मैं किते बाहर निकल जाऊं ना घर तै, तो मेरे तै कह दिए। अरे आज ले कुछ बहू गेल लड़ाई कोनी होई तेरी, इब क्यूकर खूंड बजा रखा तन्नै? वा बहू है तो कोनी काम की। मैं नू कहूं सूं, शक का चक्कर में घर का नाश होया है यो। तू सही है? अरे तू सही है के? मैं तो सही हूँ बाबू, पूरा गाम में किसे कहवा तो दे अक तेरा छोरा गलत सै। डट जा एक मिनट, आइयो जी एक बार। इसा दूध का धोया ना बणे। रुक जा। के बात है? स्यापुरुष बणै घणा। भरी गाल मेरी बेइज्जती करी थी, मेरे मुंह पर तलाक के कागज मारे थे बगा के। किस खातर? मेरी दूसरी छोरी खातर। ले जा नै इब, काट दूंगा तन्नै नहीं, उसनै। बेरा ना किसकी शर्म तै डट रह्या सूं। बोल बे, तू तो सही था, जवाब क्यों नहीं देंदा? डूब रहा है सुसरा, मेरी बेइज्जती करानी इन्नै। शर्म कोनी इसकै, बेल्याज कै। मेरी माँ समान भाभी की तन्नै या भी रांड माटी करी। ओ पागल, दीवा लेके टहोगा ना जिब भी इसी लुगाई ना पावै। उसके लक्षण तो पहले ही दिख रहे थे हमनै, अक वा घर ना बसावै। अर हमनै न्यू बेरा होंदा अक मेरे बेटे का घर उजाड़ेगी, तो मैं देहली भीतर पैर कोन टेकण द्यूं रे। तो बाबू, इसमें मेरी क्या गलती है? तो किसकी गलती है? कम तै कम इतनी तो सोच लेंदा, जब उसकी नहीं हुई तो तेरी क्या होगी? मेरी जगह कोई और हुआ, वो भी नुए बहक जा। मैं मानू हूँ, मन्नै गलती करी है। आप मन्नै एक बात बताओ, जे ये गलती मैं कर देती तो आप मन्नै माफ कर देते? या तो सदा तै होती आई है, आदमी की गलती हमेशा ढक दी जावै है, लेकिन लुगाई की, वा तो दूणी उछाली जावै है। अर अगर आज मैं थारे घरां खड़ी हूँ ना, तो सिर्फ अपने बाप की इज्जत खातर। इसकी दोनों कानी बेइज्जती होवै है। मौसा, बेटी आळां नै शर्मिंदा होणा पड़ै है। आखर में भी ना आणा पड़्या। छो में धरती किम्मे कही गई हो, पर हम आए क्यों? गाम आळे नै टोकण लाग गए थे, थारी दोनों छोरी घर नै बैठे, के बात रै? फेर भी हमनै आँख मीच की इस घर का रास्ता पाया है। संदीप, थम सही हो, गलती मेरे तै हुई है। इसकी बात का विश्वास करया मन्नै, मन्नै कोनी बेरा था, ओड़ बात हो रही है। इसनै तो बेशरम नै मेरा भी दूध ले जा दिया। नी, रिश्तेदारी बिगाड़न में नै 1 मिनट लागै, जोड़न में टेम लाग गया करै। गलती किस मुंह तै मांगू बाबू? किसे तै मुंह दिखाण जोगा कोनी रह्या मैं तो। फिर या बात पहले नहीं सोच सका था, हाँ? अरे। गलती इस तै मांग, इसका कसूरवार है तू। सिमरन, मन्नै जो गुनाह करया है ना, उसकी सजा तो जो भी देगी, मन्नै मंजूर है, क्योंकि जब तक तू सजा नहीं देगी ना, इतना मेरा प्रायश्चित कोनी होवै, अर ना मैं कदे तेरे तै नजर मिला पाऊं। बस किसे भी ढाळ जो कुछ भी अपणे बीच में होया था ना, इसनै भूल के नई शुरुआत करण की सोचिए। सजा तो आपनै मिलेगी, गलती इतनी बड़ी कर राखी है। आज के बाद मेरा हाथ नहीं छोड़ोगे।